लागे रे, लागे रे। छागे रे, छागे रे, छागे रे। लागे रे। अरे खिलेश्वरी, मोर बेटी, काबर रोवत हस वो? बाबूजी, मोर एग्जाम अउ बिहाव के एक ही डेट आ गे हे। 18 के मोर बिहाव हे अउ 19 के मोर आखिरी पेपर। त कइसे करबो नोनी के दाई? कुछु नइ होय बाबूजी, छोड़ ना, एक ही पेपर के तो बात हे, अगले साल बनही त दे दूहूँ। एक काम करंव का, मैं समधी जी से बात करके आंव का? हाँ, वइसनेच करथंव। नहीं ना बाबूजी, देख ना माँ, रोक ना बाबूजी ला, मैं अगले साल दे दूहूँ ना पेपर। एमे का सोचे के बात हे समधी जी? नोनी ह पेपर दिही अउ नइ दिही, अइसन कुछ मत सोचो। अउ एक बात ध्यान रखो कि नोनी के बिदाई ला बिहनिया जल्दी कर दूहू, ओखर बाद हमन ओला लेके कॉलेज चल देबो अउ कॉलेज में वो परीक्षा ला दे दिही। तेकर बाद हम ओला लेके अपन घर चल देबो। कहूँचो गाड़ी फंसत हे का समधी महाराज? अरे खिलेश्वरी, अब तैं एग्जाम दे सकत हस। मोर समधी जी से बात हो गे। ओमन के कहना हे कि बस बिदाई समय से हो जाना चाहिए, तब ये एग्जाम दे सकत हे। ओमन एला इहाँ ले सीधा कॉलेज ले जाही अउ उहाँ ले सीधा फिर अपन ससुराल ले जाही एग्जाम दिला के। हाँ भाई, पर नोनी के माँ। हाँ? एकर मतलब ये हे कि हमन ला शादी के तैयारी समय से करना हे अउ बिदाई भी एकदम तुरंत फटाफट निपटाना हे। हाँ भाई। हाँ। मोला लगथे, तुमन घलो मोला जल्दी घर ले बिदा करना चाहत हो। ए बता, कोन बाप कहिथे रे कि बेटी ला बिदा करके ओला बने लगथे? मोला, तोर माँ ला अउ तोर दूनों बहनी ला तोर जाए के बाद अच्छा नइ लगही रे। अरे, बेटी के बिदाई के दुख माँ बाप अउ परिवार वाला जानथे। ये जो समाज में रीति रिवाज बने हे ना बेटी, वो सब्बो रीति रिवाज ला हम सब्बो झन ला माने ला पड़थे। बेटी मन ला माँ बाप के घर छोड़ के जाए ला पड़थे बेटी। नहीं बाबूजी, हमन तोला छोड़ के नहीं जान। देख ना माँ, बाबूजी का कहत हे।